मैं सारे चीज ला मानत हूँ। तो फिर साहू समाज बर अलग समुदाय काबर बनाएस? फिर कुर्मी समुदाय बर काबर बनाएस? फिर छत्री समुदाय बर काबर बना दिन? काबर जगह दे दिन? हमर कलाकार समुदाय बर ते का देवत हे, तेला बता। कोनो चीज नहीं है हमर कर। दीनदयाल उपाध्याय बनाए रईस मन बर, 1 लाख रुपया कहाँ से लाबो भैया, तेला बता दे ना, कहाँ से लाहूँ मैं? एक नाटक करूँ, थिएटर करना है तो जगह चाहिए। जगह चाहिए। कोनो नाचक कलाकार आ जाए, कोनो गांव से परेशान कलाकार आ जाए, ओला कहाँ बैठाहूँ? मोर भी तो एक जगह होना चाहिए ना, मोर समुदाय के, मोर समाज के। मैं ये मानथों और मोर गुरुजी ये बात ला कहे रहिन, बंसी कौल साहब, कि जब दुनिया में कोनो समुदाय और समाज नहीं बची ना, वो बेरा में सिर्फ कलाकार समाज बची। छत्तीसगढ़ कला भवन बनना चाहिए। बनना ही चाहिए भैया, ओमा सुविधा भी होना चाहिए कलाकारों के ठहरने की और प्रमोशन भी मिले हाँ। थिएटर को। होना ही चाहिए। आप तो विधायक विश्राम गृह बनवा ले हो, ओमा हर साल के 1 करोड़ रुपया फूकत हो, पुताई करवात हो हर साल। अरे 2 साल मत पुतवा भैया, हमर एक भवन बना दे यार। यही तो कहत हों मैं, और का मांगत